जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मैं फिर से लेकर आया हूँ, 3-4 दिन हो गए, अभी कोई वीडियो अपलोड नहीं करे रहे हूँ मैं। तो फिर से नितेश कॉमेडियन के चैनल से एक नया वीडियो लेकर आया हूँ। वैसे तो एमन खुद इतना लंबा लंबा दिन बाद वीडियो अपलोड करथे, अब ये 1 महीना 2 महीना बाद ये फिर से वीडियो अपलोड होए, हालांकि एला भी 15 दिन से ऊपर हो गए वीडियो ला। तो चलो ये वीडियो स्टार्ट करथन। ये नितेश कॉमेडियन चैनल के नाम है और जो कहानी है ओकर नाम है फैशन वाली डौकी। तो वीडियो स्टार्ट करथन, ओकर से पहले आप सबसे पहले हमेशा की तरह गुजारिश है, अगर मोर चैनल पर नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, ऐसे ही अलग अलग टाइप के छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो के लिए, और बेल आइकन प्रेस कर दू ताकि मैं जब भी वीडियो अपलोड करूँ तो उनके पास ओकर नोटिफिकेशन चले जाही। तो चलो वीडियो स्टार्ट करथन और चैनल पर बने रहू और देखत रहू। वैसे तो मैं हर 2 दिन पे, 3 दिन पे एक नया वीडियो अपलोड करता हूँ अलग अलग चैनल से। कभी कभी एक ही चैनल के भी बहुत सारे वीडियो अपलोड कर देता हूँ। वो कहानी के ऊपर है, जो अच्छा लगथे, जो तुमन ला पसंद आथे। मैं थोड़ा व्यूज देखता हूँ, जेकर तरफ ज्यादा रुझान होथे सबके, ओकरे चैनल के वीडियो मैं कोशिश करता हूँ, जो अच्छा वीडियो हो वो ढूंढ के लाता हूँ तुमन के लिए। पहले देख लेता हूँ, ओकर बाद तुमन ला दिखाता हूँ। कई बार ऐसा होथे कि तुमन मन के साथ ही मैं देखता हूँ अपलोड करत हुए। तो चलो वीडियो ला स्टार्ट करते हैं। ओहो, फैशन वाले डौकी। ओ तेरी। वाह दीदी, वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। संगवारी हो, आप मन सोचत हो कि मैं स्क्रीन पाउडर काबर लगात हूँ? हाँ। ताकि मोर पाउडर अच्छा से चिपके रहे। काबर के हाथ में मेकअप लगा के मैं घूमे बर चल दे रहे हूँ, फिर अचानक से बारिश होइस त मोर जम्मो मेकअप धोआ गे। तहन बिना मेकअप के मोर थोथना ल देख के चार झन मेचका मन ह डर के मारे पेड़ म चढ़ के फांसी लगा के मर गे। ले। पादुक लगो क्या बे रे? फेविकॉल पोत ले होते। मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा बाबा। उठाइए ना। ये रे, करंट लगा छू ले। ले। बस, तो जम्मो में सब हवा निकल गई। फेर कोन पनौती कॉल करत हे? हेलो। हाँ मैडम, तुमन 6 महीना हो गए बिजली बिल नहीं पटाए ना, तो तुहर घर के लाइन ला काटत हूँ। तो रोगहा 5 मिनट पहली काटना रहिस ना, एती मैं करीना कपूर से क्रिस गेल बन गे हूँ। अब जबरन के अपन स्किन ला मेंटेन करे बर एक टेट्टा पाउडर लगाए लगही। तेमा मोर का गलती मैडम, मैं तो तुहर घर के लाइन ला काटे बर फोन लगाए रहे हूँ। अब ते दोबारा मोर घर के लाइन ला काटे बर फोन करेस ना, अच्छा। तो मैं तोर पूरा खानदान के लाइन ला काट दूँ। फोन रख, दोबारा फोन मत करबे। अरे। अब जात हूँ, मोर थोथना ल मांजे लगही। जाकलेड़ी। ओ। मोर झलक हे अलग, मैं साउथ के हीरो, फटाफट फटाफट मैं सब गलत हीरो, मोर कीमत हे ज्यादा, मैं जुड़ा। एकदम Oh my God। करौंदा ना है रे बैरी। सबला चाहिए नौकरी वाला डौका, तोर ए, तो ऊपर गिर गया। कैसे हो? ते अपना फेयर एंड लवली पाउडर वाउडर लगाथस, तभो ले एकदम बिरबिट करिया हो जाथस। माँ कसम, अतका करिया ल देख के ना, तो सड़क के डामर घलो ना बुलडोजर के नीचे माँ के आत्महत्या कर ली। कुछ भी मत बोल, समझे? मोर ब्यूटी कभी डाउन नहीं होय। ओ तो मोर खूबसूरती ल देख के लाइन घलो मोला लाइन मार दिस, त करिया हो गे। कैसे? ओ। तोला लाइन मारिस हे? ज्यादा बिगड़ गया साले ह। ओकर बाप ट्रांसफार्मर लगी कि ना, ओकर शादी कोनो तार तीर करवाए लगही। तब ओकर जिंदगी में शॉर्ट सर्किट होही ना, तब समझ में आही। ईंटा मन में कुचरो का दमादम। सुन ना जी, ओखर बाप ट्रांसफार्मर में बात करे जाबे ना, त शादी बर डीजे लगाए कबे। ओ काहे ना डीजे बिना मोर गोड़ हाथ नहीं डोले। वही तो। तहन मस्त डीजे में ठुमक ठुमक के नाचहूँ। ते बचपन से गधिया हस कि जवानी में गधिया हस जी? तोर संग में रही रही के होय हूँ जी। ए चंदवा! मोला पाउडर ले बर पैसा मांगना हे, कैसे मांगो? हाँ। ए जी, तोर तीर 150 रुपया हेबे का? धरे हो कहिहूँ ना त पैसा मांग लिही, तेकर ले नी धरे हो कहि देथों। नहीं जी, मोर तीर 150 रुपया नहीं है, सिर्फ 50 रुपया बस हेवय यार। हाँ, 50 रुपया के तो जरूरत रहिसे। अरे मोर टिफिन ल जोड़ दे वो। तोर जांगर सर गे हे। ले, बहुत इज्जत करथे मोर धर्म पत्नी ह। कैसे 150 का मांगत हे। भगा गे हे। का कहे, का तैं ह सुने रानी रे। चलान जी। का तैं ह सुने। ओ, दिखत हे। हाँ, आथों जी। चल, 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 चल। अबे तो टिफिन कहाँ है? अरे हव यार। ये दे। वो तो एकदम दीवाना है यार, पगला गे हे। अबे तैं कइसे पूरा बांगा ल धर के आ गे? अरे यार, टिफिन अब्बड़ खोजेंव भाई, नी मिलिस ना, त जल्दी जल्दी में बांगा ल धर के आ गे हंव। हाँ। अबे त तैं अतेकन भात ल खा डरे। नी खा सकहूं त कोई बात नहीं ना। गली में चार पांच झन तोर जइसे कुकुर घूमत रहिथे, उमन ला दे दूं, उमन पार्टी कर ली। अच्छा। भाई सुन ना, मैं अतना बड़े पुण्य काम सोचे हंव ना, त मोर पूरा गोड़ हाथ पिराय ल धर लिस यार। ले न साइकिल चला। साले तोर बाप के नौकर हंव। चुपचाप साइकिल चला, नहीं तो रेंगत जा। चलात हंव भाई। ये लोग लइका ते ठीक नहीं है। बैठ, बैठ। मोर दिल के लेखा जोखा हवय तोर हाथ म, जिनगी ला बिता। रस्ता उबड़ खाबड़ हवे, तोला थकासी लगत हे ना? ए नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली, तू खुद है तेरी फौज। पटक दिस एला। खदर छानी में होरा भूंजहूं मैं हा। सुन ना भाई, खदान के पानी में नहाए ना, मजा नहीं आय। कोई तो अउ कस के पाकते ना, तो प्रेशर में गोवा में फेंकाते, तो समुद्र के पानी नहाते ना, माँ कसम मजा आ जाते। वाह, तोला अइसे कइसे फोकट भेज दूं जी? अभी बहुत झन आदमी मन ना वेटिंग लिस्ट में पड़े हवय टिकट बर। अउ तुंहर टिकट चाहिए ना, तो तोला बता देथंव। फिर से बढ़िया। तेखर 20 रुपया, अउ पुई के 50, अउ ठाए ले पाथू ना, तेखर 1000 लगथे। का हे, 1000 वाले पाथो ना, तेन मार्ग में रुके उके नहीं, डायरेक्ट अपन मंजिल में पहुंचथे। अउ मंजिल में नहीं पहुंची ना, तो बास ला सूंघ के डायरेक्ट ऊपर वाले मंजिल में पहुंच जाथे, जमराज तीरन। चल बे, ज्यादा बिजनेस के बारे में नहीं बता, नहीं तो खोल खोल डरबे। चल। बने खा कमा। मैं मिस्त्री पलस्तर के। अबे तुमन एक काम करा, वो बल्ली लेके ना ओ पार भाड़ा बांधा, मैं चैनी धर के आत हूँ। ठीक है मिस्त्री, चल। तहूँ जात रहे चुम चाट के। नितेश, नीलेश भी आ गे। अरे काय रोकत हे एती बर, देख तो जी। ए साले हा। रुक तो, धर तो जी। साले रोकत का हे? चल तो देख के आबो। जरूर कोई होही। भारी दुखदाई है बेटी। साले हो, अतना जोर जोर से बांस ला मोर मुंह में ठेसे हा। ये चार ठो दांत के मुड़ी फूट गे अउ बचत ह बेहोश हो गे बे। ठेसे नहीं है भाई, हमन तो चेक करत रहे। काला बे? खून ला भाई, तोर डौकी तो रोज खून पीथे ना। हाँ। हाँ, त मैं उही ल चेक करत रहेंव कि तोर शरीर में खून हवय कि इंजन ऑयल से काम चलात हस। साले हो, कुछ नहीं हो सके तुंहर से। जाओ बे, रेती डोहारा। का प्रॉब्लम हे तेला मैं जानत हंव। लुलू के रेंगना रे, धर लुलू टेंगना, बांबी खोपसी सलंगे। खून में तेरे मिट्टी, मिट्टी में तेरा खून, खून में तेरे। ये ताकत खून पसीने से कमाई हुई रोटी की है। वाह रे चिकना, अतेक आगी भभकथे तोर अंदर। अबे साले हो, अतेक अतेक बड़ बाढ़ गे हो, तभो ले नानचुक धमेला ल दूनों झन बोकलावत हव, तुंहर जांगर सर गे बे। अरे भैया, तैं का जानबे रेती कतका वजन हे? वजन के मारे ना मोर चुंदी पतरा गे हे, नहीं तो फेर एक एक ठा बाल हे ना बांस बल्ली बरोबर यहाँ मोट मोट रहिस हे। का? अउ मोर तो निकले रहिस ना, तेन ह अंदर घुस गे, देख। का प्रॉब्लम हे तेला मैं जानत हंव। साले कमजोर दिल के आदमी हो, नानचुक धमेला में रेती लाओ, ततने में तुंहर होश उड़ गे। अभी देखबे, एक बार में अतना कर रेती लाहूं ना कि पूरा घर प्लास्टर हो जाही। हट बे। ज्यादा टिंग पुचुंग झन कर। मुझ पर एक एहसान करना कि मुझ पर कोई एहसान ना करना। फिर से बोलो। हाँ ना, कते पार वाले हम इधर रेंगे में पाछे गिरे मत। तेरे शरीर में इतना खून नहीं होगा जितना रवि कुमार एक बार में मूत देता है। ये लेके आ गए थे। सही कहेस भाई, बहुत वजन हे। अतनेच ला लानत ला मोर हालत खराब हो गे। ते हिम्मत मत हार पगला। ते जितना कर रेती लास ना कि एला भारत के धरती, आसमान, पताल, भाटा, मिर्चा सब ला प्लास्टर कर देबो ना, तभो ले बाच जही। अउ जो बचत रही ना, ओला इराक में एक्सपोर्ट कर देबो। का हे, ओकर मन यहाँ रेती कमजोरी हे। तोला बोलत हंव रे बड्डू। अब्बड़ असकट लागत हे। का करों? जात हंव, भाभी मन घर घूम के आहूं। समझाते हैं। अउ धोखा से हमू तोला डौका कहि देबो ता। भाभी, भाभी। हमर कप ला कहाँ लेगत हस वो? अजी, ए कप ह में माढ़े माढ़े असकटा गे होही भाभी, तेला मैं एला घुमाए बर लेगत हूँ। देख ना बिचारा कतना दुबरा गे, एला एको दू गिलास जूस पिलाहूँ ना, तेम ताकत आ जाही अउ दू चार दिन में मोटा के जग बन जाही। जानत हँव रे भैंसी, जानत हँव। दे हमर कप ला चोट्टी। का कहे भाभी? कुछो नहीं बहिनी, आज चोट्टी काबर नहीं बनाए हस कहिके पूछत हँव। अरे मोर चुंदी के जुहान बहुत आशिक मिजाज हे, कहूँ एकाध दिन एकाध झन के दिल टूट जाही ना, त मोर चोटी में फांसी लगा के मर जाही, त मैं अंदर हो जाहूँ करके चोटी नहीं बनाओं। फांसी तो खुला बाल में भी लगा सकते हो। ते एक काम कर, सीधा ठेकली हो जा। डौकी तो मैं झपला उपला दूँ नहीं तो। मैं बाते बात में भुला गे हँव बहिनी, मोर स्किन केयर के टाइम हो गे हे, चल। तोर देखे नहीं हे, तेला मैं देखा दूँ। ए हरे एलोवेरा जेल, ए हरे हल्दी, एकर से चेहरा में निखार आथे अउ मस्त दिखथे। ए बेसन, एकर से चेहरा ह सॉफ्ट होथे अउ पिंपल बिल्कुल भी नहीं होय। ठीक है, समझ गया। अब एला घोरना हे। अब एला अपन चेहरा में लगाना हे। अरे वाह, अब मैं भी ट्राई करूँ। पहली फुर्सत में निकल। अब मैं जात हँव टुरी ल चचकार के लाहूँ। ये का हे? पहिरे ले रंग रंग के साड़ी। अरे वाह, तैं कइसे जान डरेस कि मोला भूख लागत हे? मस्त मोर बर भजिया बनाए बर बेसन घोर के रखे हस। तैं ह कहीं कोनो यूनिवर्सिटी से चुड़ैल उड़ैल के कोर्स करे हस का? ज्यादा बात मत कर, एला भजिया बनाए बर नहीं, मोर मुंह में लगाए घोरत हँव। वाह, इहाँ खाए बर दाना नहीं हे, अउ तैं एला मुंह में लगाबे। दे एती। दे। तोला ज्यादा समझ आथे, दे एती। ये का? ले। ए रोगहा कुकुर कहाँ ला हे रे? तोर मया म मन के मतौना झंडू बाम हो गयो रे। देखत हस दो औरत ला, ओकर पति बेचारा एक बर टमाटर काटत हे अउ अपन फसकिरियाए बइठे हे। माँ कसम मजबूरी हो गे, तेकर सेती एकर से शादी कर लेंव, नहीं तो सुनतेंव घलो नहीं। का मजबूरी रिहिस भाई? अरे भाई, ओखर दाई ददा मन ना दहेज म आधा एकड़ जमीन देबो कहि दिस। साले गधा कतर के। ज्यादा टाइम टाइम मत करो, 20 मिनट में ना चुपचाप खाना बना। वाह, तैं मोर ऊपर हुक्म चलाबे? आज तक मैं कोखरो बात नहीं माने हँव, तें तोर बात मानहूँ, हैं? नहीं बनाओं खाना, जा। ए दे। बैगन। होगे तोर, अब ज्यादा ताव मत दिखा, चुपचाप खाना बना, मैं भाभी करा ले बैठ के आत हूँ। झुक के रहना पड़ेगा मेरे आगे। जा रे, अभी तोर दिन बादर आही, तेकर सेती इतना बोलत हस। जेन दिन मोर दिन बादर आही ना, तेन दिन मैं तोला बताहूँ। काबर कि हर कुत्ते का दिन आता है, लेकिन मैं दूसरा बिरादरी वाला कुकुर हरों का, मोर अभी तक के दिन नहीं आए। कोई बात नहीं, लेकिन जेन दिन मोर दिन आगे ना, तेन दिन तोला उठा के पटक दूहूँ। इधर, इधर मोबाइल के। तू साले हगरत चलो। पहिराहूँ चूरी तोला ला, ए टूरी। भाभी, या चूड़ी पहनत हस? नहीं, प्रधानमंत्री तीर ना मीटिंग करत हूँ। त पहिली ल बताना रिहिस ना भाभी, हमर घर के आवास के फारम भराना रिहिस। 1947 से आज तक नहीं आए। लगथे एक्सीडेंट में ओकर गोड़ हाथ टूट गे। भारी जौहर मजाक करथस या। त शुरुआत तो तैं करेस। अरे बाबा! वैसे ये चूड़ी एकदम मस्त हे, कहाँ ले हस भाभी? देख बहिनी, एला कप जैसे घुमाए के मत सोचबे, एला मैं पहिली ले घुमा के ला डरे हूँ। ले मोर चूड़ी टाइट होथे, थोकन पहिरा दे। इसने नहीं पहिरे भाभी, रुक मैं पहिरात हूँ। अरे कते डहर छटक गया, रहा त मोला खोजन दे। देखा हाथ ला। तोर कलाई मा डार दे चूड़ी धीरे धीरे ना। साले आँखी कान ह लाल हो गए हे। बाप पुरखा में कभी चूड़ी नहीं पहनाए हस का? मुटका में मार के मोर मेकअप ला खराब कर दे हस। अब जबरन के मोला मेकअप करे ला पड़ही। भारी सुंदर दिखे के शौक हे, अभी बतावत हूँ। या भाभी, दे ना, मैं मेकअप करत हूँ। मैं मेकअप में पूरा खेती किसानी करे हूँ, अउ ऐसे मेकअप करहूँ ना कि सबके होश गायब हो जाही, अउ सब कोई आँखी फाड़ फाड़ के देखही, अउ जे नहीं देखही ना, तेकर आँखी ला टेप में चिपका दूहूँ। मतलब एक नंबर मेकअप करहूँ। हाँ, ले कर। ड्राई बनाथंव, हल्का से चपचपा रसा वाले। वाह, एक नंबर दिखत हस। तुम खुद देखो, है मुझसे कोई स्मार्ट? रुक, आईना देख के आत हूँ। हाँ हाँ भाभी, तोला आईना देखे के जरूरत नहीं। ते अतना खूबसूरत दिखत हस ना, तोर खूबसूरती ल देख के आईना घलो तोर दीवाना हो जाही, अपन हाथ के नस ल काट ली। लेना के देना पड़ जाही भाभी, रिस्क नहीं लेने का। ऐसे का? रुक, अपन खूबसूरती से पूरा मोहल्ला ला जला के आत हूँ। आजकल के लेटेस्ट फैशन को तुम क्या जानोगी रे किस्मिन? अभी मजा आएगा ना भिड़ू। आनी बानी सलवार के रंग रंग के रे कपड़ा। जाके ससुराल में मोर नाक ला कटवाही ए टूरी हा। अरे वाह, सही में बिकट खूबसूरत दिखत हंव, तइसे लागथे। ए हे। ये तो सेकंड हैंड टाइप में दिखथे बे। मजा आ गे। भाभी के मेकअप ला उल्लू बना के ले आने हंव। अरे, वो तो मैं लोग ही ना रे। उल्ली बना के ले आने हंव। ये साली डौकी बउरा गे हे का रे? का विटामिन खा के तैं मोटा गे टनाटन। टूरी के गाल फूले फूले। मस्त दिखत हंव। हाँ, भात साग रांधत ले भारी गरम गे। चलने लगी सागर भी। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। एकदम बुखार बुखार असन लगत हे जी। अरे, अइसने पाउडर मत लगाय कर जी। देख ने, एक कनिक हवा चलिस तो सब्बो पाउडर उड़ा गे। मस्त ना, पाउडर में बेमची खीरा ठेस के अपन थोथना में लगाय कर, तन एक ठो पाउडर नहीं उड़ाय। वाह जी, ते तो बहुत बड़े ज्ञाता पुरुष हरस, तोला तो अवार्ड मिलना चाहिए। हाँ ठीक है, लेकिन अवार्ड देना ही है ना, तो मोला इंटरनेशनल अवार्ड देबे, काहे मैं बहुत इंटेलिजेंट आदमी। ओखर से भी बड़े अवार्ड दूं जी तोला। हाँ, तब तो ठीक है। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। टूटे मत। कइसे मारे तैं नैना के बान, करेजा चूर चूर होगे वो। जगर खोट्टा नहीं तो कोढ़िया। तुमन ला का लगिस कि मोला मार के चल दिही? नहीं, मोला हाथ लगाए बर ना 100 बार सोचे लगथे। तेकर सेती बिना सोचे समझे लाते लात में कुचरिस भाई। ये कहाँ कइसे रगबग रगबग लगत हे साले। तोर चेहरा। पाउडर दे तो दीदी। ये वो करीना मा, तोर कनिहा के दीदी, कुछु खाए के दे ना। नहीं हे, जा। दीदी, कुछु खाए के दे ना। नहीं हे कछु बोलत त तोला समझ नहीं आथे, चल भागे मेर ले। दीदी, दीदी, 3 दिन से कुछु नहीं खाए हंव दीदी, कुछु खाए बर दे दे ना। दीदी। कइसे बदतमीज लड़की, नहीं हे बोलत हंव त तोर समझ में नहीं आथे, पाछू करत करत मोर घर तक आ गेस। चल निकल। कइसन निर्दयी औरत हस तैं, एक लइका के तकलीफ नहीं समझेस। अरे जेन पइसा के तैं क्रीम पाउडर ले हस ना, अगर ओमा 10 रुपया के भी एकर लिए कुछ ले देतेस ना, त एकर पेट भर जतिस, तोला दुआ देतिस। लेकिन नहीं, तोला तो सिर्फ मेकअप करना हे अउ सुंदर दिखना हे। अरे असली सुंदरता ये मेकअप के नहीं, दिल से होथे। चल बेटा। खुल गे आँखी। मैं पानी लेके आत हूँ, हैं? चलो भाई, वीडियो समाप्त होथे। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो पसंद आही तो वीडियो लाइक जरूर कर।